कन्या हो का जी दीदी? अरे सो तो गइलू हो खाली तरकारी भात बना के। अजी तो कपार दुखात रहला त का करी, तबियत तनी ठीक ना रहला त तई से सब्जी भात बना के सुत गई नहीं। आई हो भगवान जी, दूर देश ले हित ना तावे वाला बाड़न हो बताओ। आ कल सब पूजा पाठ के सामान ले बस चर्च बा आज से तू तान तुर के सुतल बा। हम कहां तान के सुतल बनी जी, तबियत खराब बाटे तब नहीं से करत तनी रोवो ऐसन ऐसन बात कर लगी ना दीदी कि का हम बताई, मल देह टूटत ताटे हमार। मैं बताओ तो दालवा बिना कैसे खोयन जाओ, हित ना तनु हमन जा। रोज जाना तनी ना कि गोईठा पर खाना बनावे में कितना भार पड़ेला। देखी त हम नैहर में कुछ कइले ना रही, लेकिन तबो ना ए जे के इज्जत बचावे के पाछे हम जैसे कहतनी रोज से वैसे चलतनी। अब एक दिन दाल ना बने नी त लागत बड़का पहाड़। अरे भले रोज ना बने तू हमर बाची, लेकिन एबरा हित ना तोहरे हित ना तावत वन जा जानलू। तो का हमर हित करना तावत ना त खाली हम जब सब्जी भात हमर हित ना त जाना त ना जा। अच्छा तू तो खैर हम इज्जत तो हमने के न जाई कनिया, तू ही बतावा गलत। तेरा इज्जत खातिर का करी बताई, एकदम लागत रहे कि हमर चक्कर से कपार एकदम हम फाट जाई। यही के वजह से हम जल्दी जल्दी बना के केहू तरह हमारे से आदमी तो दाल बनेले बनी, सब्जी बन दालिए नहीं खाना बनल, सब्जियां बनले बा, सगिया बनले बा, चावल बनले बा, खाना लिहन। तनी पापड़ छान दे तू, इतना चरमुरी मरमुरी रखल बा घरे, तनी छान दे तू निक जगन त ठीक लागी त। आए बता तनी रोमो खाली एगो पे एगो फरमाइश करत रही ना दीदी। हिते ना त खातिर रखल बा कने कह एगो रात के हमार भाई बाप आवत सन, तोहरे भाई बाप आवत वन जा बतावा। हमारा से ना होई, हम जाता नहीं सोते, हम बड़ी तेज का पार दुखाता है, मरम ना भाई बाप खाती। भाई बाप आवत ना तो भाई बाप जानत नहीं खन। आई हो दादा, एक से एक कने बहुरी ओखली सन के अपना भाई बाप के का खिया दी का पिया दी। आई देखो हम एकरा बारे में का कहि ना, एकर शिकायते कइल बनता ना, एकर बड़ाई कइल बनताटे। आए होइसे हमदी करेला घर में ना रह सके रहला पनु, रोज झगड़े के घर बा बतावो। अतने ही सुखवारी भइल बिया, अरे जब अतने सुखवारी रहते माई से कह देवेला गैस दे के। आ सब बर्तन चढ़ाइली गैस वो चढ़ा देती, ओइ पर खाना पीना बनाई। आ एगो ना करे के 9 गो बहाना होखेला काहे ई आदमी यो आदमी के नहीं हरवा गैस रहो तनी चूल्हा पे ना बनावेला। अरे आदत सब के ओके डाले के चाही, ठीक नुआ कुछ पर आश्रित ना रहे के चाही कि गैस बा तो गैसे बाटे। का करी आदमी अब बताओ, 12 बजे धुआं लागताटे, आ सर सकरा बना दी त ठीक नु रहित। रात के एगो अथी में बनाए के कुकर में बनाए के सर से न बन जाइते। ऐसन त आदमी हम ना देखनी, हमारा घर लेखा परिवार केहू के मत दिया है भगवान जी। आ होइसे हमदी करेला एकदम नाकिन पानी पिया के रखल रहती तना एकरा दीदी मुंह का बोल नहीं। ए दीदी अक्का जीरो रहे देने का खाना बनावत नहीं का करिए बच्चिया जे आला इतना लेट हई 12 बजता जी, दोपहर के जून भइल बावे। चल गोनिया जान जानू कि तनी गोबरा पाथे बहरिया। हां आ देखो तनी आवत तनी ओने से 11 बजे तो तरकारी या भात बना के रख देले बिया। आवत ओसन ओकर भाई कले से चर्चा बाटे। अच्छा पूजा पाठ काथा उठा हो ताटे। अच्छा आए अब बताओ ओकरे भाई बाप आवत ओसन आ दाल नहीं के बने हित ना त ऐसे ही खाला बताओ। तो छोड़ दी, जब ओकरे भाई बाप आवत तो ओकरा गांव में लेके। अरे हमर बाजी ओकरा गम नहीं के हमारा लाज बानू, हमारा लाज बा कि हित ना त हमन सब ई बताई रो लाज बात रो रही रहित कि नहीं कि बाहर से लेके देत तो नहीं के बनावत, जब घर में भरल बा ओकर जांगरा में आजुए की पल बावे। ओ बीमार बिया, ओ बीमार हो तू ही बता के कल अभी मैं जग पारे करे के बाद जुए बीमार हो गेलू। ए दीदी जी देखी हम तो दूसरा के घर में ना बोले के चाहिए, लेकिन कैसे के कारण कि धन के बल ठीक है मन के बल ना ठीक बा, मन बढ़ू भी हो बीमार नहीं तरह से कहिए तो देनी कि हम सहतनी जेतना दिन ले सहतनी जे दिन हम बोल देनु झगड़े के घर बा। लेकिन हम चाहे ना कि हे भगवान जी प्रभु जी कहो कबो केहू से लड़ाई झगड़ा मत हो कनु कि आदमी मरो न त लोग कहो कि ठीक रहे बड़ी लड़त रहे, ई मत कहो केहू। ए दीदी जी देखी उ त लोग ओहु तरी करी र नीमन को हफ्ताबो कही या बेकार त मान ली कि बेकारे कहाला कैसे कहला ना क्या बरा के मम्मी गांव के भौजी उहे हाल बा ओकर। आ जाए त हम अपन कर्म करत तनी बढ़िया से, हमरा का करे के जैसे करी जे ओसन पाई। आ केहू खोजी दीदी केहू के खाते ताली ना बाजेला। कहां आइलो हो? आई नहीं आनो कल आई ह शिव चर्चा बाटे कने आज कह दे तनी कालो कह दे। ई मत कहिन अगर भूल से छूटियो जाम त ई मत कह कि ना कहली ह। ना जी दीदी रोना बुलाइती तब हम आइती ना कने ऐसे मालिक रोना हमारे खातिर जान देला तो हमरो फर्ज बनता कि रोना अगर भुला गन तो हम आ जाई। अपन देखो दूसरा के भले होत रहे तो हम कह देत रहे कि फलानी हमरा के ना पूछलिया, जब अपना घरे जग ठानला पेनु तब बुझाला हमर कने अनु कि का करे के चाहिए जान जइयो। हां बतिया त ठीके कहनी है बता।
चल तनी समझावा ओकरा के कने कि ऐसे चली त कितना दिन चली बताव। हाँ जी दीदी बतिया तो ठीक है कहा तनी चली जाए दी अपन भगवान करे कि कुल कुशल मंगल से हो जाए ये ना कोई लोग हाँ, कही। जैसे ठानले बानी कथा वार्ता हो जाओ बढ़िया से सब हो जाओ ओकरा बाद हमरा का करे के बा कने लेकिन ई ऐसे करी हूं तकरा से ढेर दिन ना चली हमरा जान लू। अरे दीदी देखी कैसे दिन कहल जाए कि जेका घर में 4 गो लड़का बा से उ 4 गो चूल्हा जोड़ी जहिया लेक में बाबा उ तो जरही के बा ना कने आगो हमर आजी रहे हमर आजी परे आजी चाची सब एक में रही माने कि 38 आदमी के खाना बनत रहे बाले बच्चे लेके 45 आदमी हो जात रहे समझ जाए। दीदी सुनी पहले के तो मत ही कहे ठीक बा पहले के लेके चलन न तो गुजारा नहीं के पहले के तो लोग ऐसा ही आदमी का अकेले का देखम कि घरों के पूरा परिवारों लंबा चढ़ा रही आ मजदूरों के खाना बना के देत रहल अब केहू दी। अरे क्या करबो अब तो बतावा ऐसे 2 आदमी के खाना बनाए में छितर आ जाता रही। अब बतावा दाल भात बना दे सुखले तरकारी भात दे दे हम तो ठीक चिंता लगी। चाहता जी दीदी यही चिंता भाग छोटा छोटी अब दलिया बन गल त आदमी खा ली रस करे हां तब का आजादी ओकर बुधिए ने के बेटा और छोटा लड़का बनल बिया तो दोसर के का करे लड़का बुद्धि ना करम त ना करम तू ही बता कि ओकरा बुद्धि रही तो ओकर माई सिखैले रही कि सास को तीन जरे कैसे रह जाता उ कहित ना कहित लाज ए करी। दीदी जी सुनी केहू के माई बाबू बेकार ना बुद्धि देला अपना ना चाहेला कि हमार बेटा बेटी खराब होके ठीक नु ई सब अपने मन से कह के करता जी आइली तोरे बड़ाई जावत रही आ काहे कोने तहां लाज नहीं लागत कि गांव घर के आदमी आइल बा कहतो के पंचायती होते है इना के रउवलिया के बना देवेला जी। ए दीदी तन दे तन तनी में से दाल हमके दी ना यही खातिर तो नहीं है ई कहीं के रवा बना देनी ना तो सब्जी हमरो लेके जाए के पड़ल रही जा दो ले जा सुत ले लू। हां सुन जा तनी सोच रहा होते कहले में तेल लगा दो हां त ना कोई ए दीदी तेल लगा के सुता दो जा कने जा तनी दीदी घर में टेस्ट क के बतियाई ना। हमारा से मत बतियावा है कन्या तू अपने दिया दिन ले बतियावा। हां सास दिन भर कटोरे लोटा लेके दौड़त रहेली ना हमर भोजे बड़का बना के रखले रही ना तब रोवा खूब दूसरा के बात सुनत नहीं दीदी ना। अरे कने वाई काय कहतड़ू सुना का अब ला अरे आ गुलाम जाए जब फोन कइल हन जा का करी तिल चाउर लेके जाई दौरी बाबू कोई सन बहिन बाड़ू हो अपने के बोलते बाबू के बोलते बिया तनी पानी उनी द पिए के मिठाई उठाई तले दलिया बनाओ तनी आई रे रामावा हे भगवान ऐसन बहिन हम का कहि कौन एकरा खातिर हम सारा पे हमरा तो कुछ बुझाते नहीं के अतुर होने करबे तू अपना खातिर ना करबे अपना खातिर कौन चाल रे बेटी टाटी के जाने नहीं छोटकी भौजी के हम सहजन का सब्जी नहीं खानी बाकी सब्जी बना के रख दियो पता नहीं कहाँ तक गइलो बानी लौकतो नहीं खी जन खाली सब्जी आ गल ना सहजन का दिन खाली सब्जी बनाई हो खाली सब्जी पता नहीं कहाँ तक गइलो बाप रे बाप फसे के ओके छोट गतनी होले गाले से देवाल ढातिया ले जे बिची ले डाला कहाँ गइल रहलू ह रे खाली तो दीदी के घर गरनी दाल मांगे छोटी दाल बनैले रहनी है ना भौजी। हां इतना तो फरहर बटला ही बड़ी छोटकी भौजी रह बना के खिया के लोगन का घवा दिहन बड़की भौजी तो गरुआ करत हुई गोवन मोर बात तो छोटकी बड़की भौजी बना तो लिया 12 बजे बेचारी चूल्हा जरौले बड़ी चूल्हा पे बनावा बैठल रहली दाल तो जब बैठ के तनी तब बनल त लेके होई नहीं चल बन छोटकी भौजी तो खाली सुरतिया लेके ना लोग जुड़ाला कि दिन राती 6 भव में बानी तो ले हमर लेखा के हइए नहीं खे हम जुनकरा घरे जानी तो छोटकी भौजी चूल्हा पर बैठा रहनी आ खाना बनावत रहनी तू गइलू तो मतलब कि बड़की भौजी बैठा रहनी ना बड़के भौजी चूल्हा खाली सब्जी आ चावल बना के रख दल रही रह दुल्ला रही 3 भौजी तरा बड़की भौजी बैठ के दाल बनावत ली बेचारी त मोह लागत ल कि बाहरो करा भीतरियो करा ओसन जेठन अरे देवरान के संग रहला के का फायदा जी अरे देखौती में बनावत रहली बड़की भौजी चुप रही रहा बड़ा मोर्चा लागता कैसे दिन कहल जाला न कुछ देखी एजा के सहू रे जे छोड़ देबे जा के रह देखा दालिए पहचान में आ जाता हां दालिए पहचान केहू के चाम प्यारा ना होला काम प्यारा होला समझ गए नीनू अगर भौजी के बुद्धि जौन बैठ बैठ के लगिया जाके सीखतनी यही जा ढेला ओइच के जाई ना तो रो जाके यही तरी करत तो बैठा दे साजे जाई बियाने आई तू जाने बड़की भौजी के सिखतनी हम काहे खाती बड़की भौजी के सिखतन जी अरे दादा हमरा से लड़ा मत ज्यादा नहीं जाई खाई जाई दाल से मतलब रहला जाई खाई तू काहे दिन भर साइजने का सब्जी बनावत लू तो का करी बताई जब सब्जी फरत फ्री में तब पैसा से हम किन के काहे खाती लियावे जाई आगल अब साइजन के दिन ना हां अभी दिन भर साइजने शाम सुबेरे साइजने हां अभी महीना में सहजने खाली खाए के बा बताए तनी खाई तो ठीक ना खाई तो खा हमरा के अलग से बना जादी तो नमक चावल पानी खा ले हम सब्जी रवा खाते अलग से ना बनावे जाई तो सब्जी ना तो बनेगा नहीं बने के चाहिए हां ठीक नहीं बने के चाहिए हम सब्जी बना के खबे करब जाई
दी जाई रोला बड़े खाना में खाई जाई। के जन कैसे ननी के मुंह में घोटा तो बा सैजन का सब्जी हाँ बहुते तरह चैन चैन ठेड़ चलता वे घरी देखा तनी असर पड़ी नु। नमस्कार प्रणाम मम्मा निकिरण सिंह हमने अपन टीम में हमने के को पारिवारिक वीडियो अच्छा लगे दिल से लाइक कर शेयर कर कमेंट कर बेस को सदी विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय। का